جو علیمہ خان صاحبہ ہیں انہوں نے اپنی پارٹی کے لوگوں کو کہا کہ اگر یہ ہم مان گئے سارا کچھ تو یہ ایشو ڈائی ڈاؤن ہو جائے گا. ایک طرف یہ کہتے ہیں کہ ہماری بہت ہمدردی ہے, ہمارا بڑا تعلق ہے اور سارا کچھ ہے, اور دوسری طرف بھرپور قسم کی پالیٹکس اس میں کھیلی جا گئی ہے. اچھا, اب اگر میڈیکل رپورٹ بھی آ گئی ہے, آپ کے ڈاکٹرز بھی مطمئن ہیں, پولیٹیکل لیڈرز ہیں, وہ سارے تقریباً آن بورڈ ہوتے تھے, لیکن علیمہ خان صاحبہ جو ہے وہ اس کو ویٹو کرتے تھے. پرابلم یہ ہے کہ یہ اس چیز کو کیش کرنا چاہتے ہیں. بانی پی ٹی آئی کی صحت پر بھرپور سیاست کی گئی, 85% بینائی جانے کا جھوٹا پروپیگنڈا کیا گیا. وزیر داخلہ محسن نقوی کی نیوز کانفرنس کہا کہ چاہتے تھے پی ٹی آئی کی قیادت کی موجودگی میں معائنہ ہو. 1 گھنٹہ انتظار کرتے رہے مگر وہ نہیں آئے. علاج سے سیاسی قیادت مطمئن تھی مگر علیمہ خان ویٹو کرتی رہیں. سنجیدہ لوگوں کی بات سن جاتی تو معاملات یہاں تک نہ پہنچتے. سرکاری اور پرائیویٹ بہترین ڈاکٹر سے چیک اپ کروایا گیا. حقائق پتہ ہونے کے باوجود لوگوں کو گمراہ کرنا زیادتی ہے. یہ روز روز کا تماشا مناسب نہیں. علی امین گنڈا پور نے درست کہا, مذاکرات سے ہی مسائل حل ہوں گے. این آر او والا میرا سبجیکٹ نہیں ہے, اس بات پر یقین رکھتا ہوں کہ بات چیت سے مسائل حل ہو جاتے ہیں. یہ بات وزیر اعظم شہباز شریف بھی کہہ چکے ہیں. سڑکوں کی بندش ختم کرانا حکومت کی آئینی ذمہ داری ہے. پاکستان میں دہشت گردی میں بھارت ملوث ہے. بانی پی ٹی آئی کی صحت سے متعلق حقائق چھپانا قابل مذمت اور ناقابل قبول ہے. اپوزیشن کا سرکاری ڈاکٹر سے معائنے پر عدم اعتماد کا اظہار. وزیر داخلہ کی نیوز کانفرنس پر رد عمل میں یہ کہا کہ ذاتی معالج کی شرط انفرادی ضد نہیں ہے. ذاتی معالج تک رسائی کا فیصلہ متفق کا موقف ہے. ذاتی معالج کی موجودگی کے بغیر کسی سرکاری بورڈ یا ڈاکٹر پر اعتماد ممکن نہیں. تحریک تحفظ عین پاکستان کی بانی پی ٹی آئی کی صحت سے متعلق 5 مطالبات. بانی کو ذاتی معالجین تک فوری رسائی دینے کا مطالبہ. ڈاکٹر عاصم اور ڈاکٹر فیصل کو بلا تاخیر رسائی دی جائے. ذاتی ڈاکٹرز کو آزادانہ طبی رائے دینے کا مکمل اختیار دیا جائے. سرکاری میڈیکل بورڈ کے دباؤ کے بغیر معائنہ کرنے کی اجازت دی جائے. بانی پی ٹی آئی کے لیے مسلسل فالو اپ معائنہ یقینی بنایا جائے. تمام میڈیکل رپورٹس اور ٹیسٹ نتائج فوری شیئر کرنے کا مطالبہ. علاج میں رکاوٹ یا تاخیر پر حکومت سے تحریری وضاحت طلب کر لی. ڈاکٹرز کا فیصلہ تھا کہ ان کا معائنہ جو ہے وہ وہاں پہ جیل میں ہو سکتا ہے تو ہم وہاں پہ معائنہ کریں گے. ڈاکٹرز نے یہ فیصلہ کیا؟ جی, یہ ڈاکٹر کا فیصلہ تھا. اگر مثال کے طور پہ جو پہلے ان کو انجیکشن جو ہے وہ لگایا گیا ہے تو ڈاکٹرز نے کہا کہ جی نہیں, یہ جیل میں نہیں لگ سکتا, یہ ہاسپٹل میں لگے گا, تو ان کو ہاسپٹل لایا گیا. اگر اس قسم کی جو ہے وہ پولیٹیکل مینوورنگ کریں گے, اس قسم کے پیغام باہر آ کے دیں گے, تو پھر یہ ملاقات بھی جو ہے وہ پھر یہ بھی بند ہو جائے گی. بانی پی ٹی آئی کی صحت بالکل ٹھیک. پی ٹی آئی کا موقف سیاسی ہے. وزیر اعظم کی مشیر انس ثناءاللہ کی پروگرام دنیا مہر بخاری کے ساتھ میں گفتگو. کہا تحریک انصاف والے سیاسی بیانات دے کر بشرا بی بی کی ملاقاتیں بھی بند کروانا چاہتے ہیں. اس قسم کے بیانات دیں گے تو یہ ملاقاتیں بھی بند ہو جائیں گی. تحریک انصاف اپنے سیاسی موقف کو اس وقت تک جاری رکھیں گے جب تک ان کا مقصد پورا نہیں ہو جاتا. ان کا مقصد یہ ہے کسی طرح کوئی حادثہ رونما ہو جائے کہ اسٹریٹ موومنٹ شروع ہو. ڈاکٹرز کا فیصلہ تھا بانی پی ٹی آئی کا معائنہ جیل میں ہو سکتا ہے. ڈاکٹرز نے ہی فیصلہ کیا. بانی کو انجیکشن جیل میں نہیں اسپتال میں لگایا جائے گا. وزیر دفاع فیاض آصف کا ایکس پر بیان. کہا کہ پی ٹی آئی کی عادت اور اقتدار کوئی بھی نہیں چاہتا بانی رہا ہوں. سب کی دکانداری چل رہی ہے اور وہ اپنی دکانیں بند نہیں ہونے دیں گے. یہ روزانہ ٹی وی پر ہوتے ہیں. پلے ایک ووٹ نہیں, ووٹوں کا مالک اندر ہے. یہ ایک کوڑی کی ویلیو ایڈیشن نہیں کرتے. پشاور ہائی کورٹ کے حکم پر خیبر پختونخوا میں شاہراہوں کی بحالی. انتظامیہ اور پولیس کے بڑے پیمانے پر آپریشن مکمل. پنجاب اور خیبر پختونخوا کو ملانے والے اہم مقام اٹک پل جی ٹی روڈ پر لگی رکاوٹیں ہٹا کر ٹریفک بحال کر دی گئی ہے. ڈیرہ اسماعیل خان کو میاں والی اور چشمے سے ملانے والی سڑکیں کھول دی گئی ہیں. ٹریفک مکمل بحال. موٹر وے M14 سی پیک یارڈ ٹول پلازے کو بھی کلیئر کر دیا گیا ہے. ہزارہ موٹر وے پر حویلیاں اور مسلم آباد انٹرچینج بھی بحال.
कोहाला रोड, कोहाट में रावलपिंडी रोड भी खुल गए हैं। पुलिस ने एबटाबाद, कोहाट, करक में 3 रोज से जारी धरने खत्म करा दिए। शुरका मुंतशिर। पेशावर हाईकोर्ट ने IG खैबर पख्तूनख्वा को सूबे की तमाम सड़कें फौरी खोलने का हुक्म दिया था। सऊदी अरब में रमज़ान मुबारक का चांद नजर आ गया। पहला रोज़ा आज होगा। हरम शरीफ, मस्जिद नबी में नमाज तरावी के रूपरवर मनासर। मुत्तहिदा अरब अमारात, कतर, कुवैत, यमन, फ़लस्तीन में भी आज पहला रोज़ा होगा। इराक, ओमान, तुर्की, इंडोनेशिया, मलेशिया में चांद नजर नहीं आया। पहला रोज़ा 19 फरवरी बरोज़ जुमेरात को होगा। अज़रबैजान, काज़ाकिस्तान, किर्गिस्तान, उज़्बेकिस्तान में भी पहला रोज़ा जुमेरात को होगा। बांग्लादेश, भारत, जापान, सिंगापुर, ऑस्ट्रेलिया, फ्रांस में भी 19 फरवरी से रमज़ान मुबारक का आगाज़ होगा। पाकिस्तान में रमज़ान का चांद देखने के लिए मरकज़ी रोयत हलाल कमेटी का इजलास आज पेशावर में होगा। सदार चेयरमैन मौलाना अब्दुल खबीर आज़ाद करेंगे। जोनल कमेटियों के इजलास भी आज होंगे। रमज़ान का चांद नजर आने के कवी इम्कानात। वज़ीर-ए-आज़म की अमीर कतर शेख तमीम बिन हमद अल सानी से टेलीफोनिक गुफ्तगू। एक दूसरे को रमज़ान मुबारक की आमद पर दिली मुबारकबाद। उम्मत के अमन, इत्तेहाद, यकजहती के लिए दुआ। पाकिस्तान और कतर के दरमियान गहरे बरादराना ताल्लुकात को मज़ीद मजबूत बनाने के अज़म का अदा। वज़ीर-ए-आज़म ने अमन के फ़रोग़ के लिए अमीर कतर की सरपरस्ती में सफ़ारती काविशों को सराहा। इलाक़ाई और बैनुल-अक़वामी पेशरफ़्त पर भी तबादला ख़याल। ख़ित्ते और दुनिया में अमन, इस्तेहकाम और खुशहाली के फ़रोग़ के लिए करीबी ताउन जारी रखने के अज़म का अदा। भारत ने पानी को बतौर हथियार इस्तेमाल करने की धमकी दी। हमारे पड़ोसी ने इंडस वाटर मुआहदे की खिलाफवर्जी की। पायदार तरक्की, अमन और खुशहाली का रास्ता के मौजू पर तकरीब हुई। वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ ने कहा कि दुनिया को माहौलियाती तब्दीली का संगीन चैलेंज दरपेश है और बढ़ती आबादी कुदरती वसाइल को ख़त्म कर रही है। पायदार तरक्की ही आलमी अमन की ज़मानत है। पाकिस्तान कार्बन अखराज में मामूली हिस्सा होने के बावजूद सबसे ज़्यादा मुतासरा मुल्क है। दुनिया के ज़ख्मों पर महज मरहम रखने के बजाय उन्हें जड़ से ख़त्म करने की ज़रूरत है। अक़वाम मुत्तहिदा को कसीर कुतुबी दुनिया के तकाज़ों के मुताबिक मजबूत और फ़ाल बनाना होगा। जदीद टेक्नोलॉजी और मस्नूई ज़हानत का फ़ायदा मखसूस तबकों को ही नहीं, पूरी इंसानियत को मिलना चाहिए। जेल गैरत से काटी जाती है। जेल बर्दाश्त करने की जगह है, वरना मदर टेरेसा बन जाएं। सदर मुमलिकत आसिफ अली जरदारी का बिहाड़ी में अवामी इज्तिमा से खिताब। कहा कि मैंने 14 साल जेल काटी, बच्चों से मिला तो मुझसे कद में बड़े थे। हुक्मरानी के लिए लचक और सियासी बलूगत ज़रूरी है। सियासत के लिए तकलीफ़ें बर्दाश्त करना पड़ती हैं। उधर सदर मुमलिकत की 2 रोज़ा दौरे पर लाहौर आमद आसिफ अली जरदारी की ज़ेर सदारत पीपल्स पार्टी की मुकामी और सूबाई क़यादत का इजलास। सदर मुमलिकत का सियासी मुज़ाकरात और इत्तेहाद की अहमियत पर जोर। कहा कि जमहूरी मुज़ाकरात कौमी आमांगी का मजबूत ज़रिया है। पाकिस्तान को मुआशी दबाव और सियासी चैलेंजेस का सामना है। चैलेंजेस से निपटने के लिए सब्र और मुसलसल कोशिश ज़रूरी है। दहशतगर्दों के मज़मूम अज़ाइम का मुकाबला करने के लिए अपनी मुसल्लह अफ़वाज के साथ हैं। हम अपने अवाम के इत्तेहाद से इंतहा पसंदी और दहशतगर्दी को शिकस्त देंगे। बानी PTI को अडयाला जेल में दस्तयाब सहूलियात की तफसीलात मंजरेआम पर आ गई। सुप्रीम कोर्ट में सुपरिटेंडेंट अडयाला जेल की रिपोर्ट के मंदरजात। बानी का अडयाला जेल में कंपाउंड 7 सेल्स पर मुश्तमिल है। बानी PTI के सेल के सामने 57 फुट लंबी 14 फुट चौड़ी राहदारी है। बानी के कंपाउंड के साथ लॉन भी है। बानी लॉन में बैठकर किताबें, अखबारात पढ़ते हैं, धूप में बैठते हैं। 7 सेल में मुश्तमिल कंपाउंड में 30 से 35 कैदियों को रखने की गुंजाइश है। वर्जिश के लिए साइकिलिंग मशीन और दीगर जिम का सामान फराहम किया गया है। नाश्ते में खजूर, अखरोट, शहद, कॉफ़ी, दलिया, लस्सी, गर्म दूध, चिया सीड खाते हैं। मौसमी और अनार का जूस भी पीते हैं। दोपहर के खाने में देसी मुर्गी, मटन, सलाद, अचार मिक्स और चिप्स, अंडा फ्राई, मिक्स दाल फराहम की जाती है। शाम को बादाम, किशमिश, नारियल पाउडर, दूध, केला, सेब का शेक पीते हैं। बानी को कुदरती रोशनी और ताज़ा हवा की रसाई दी जाती है। 40 लाख फैमिलीज़ को
लिटिल अबव 40 लाख हमने ये कार्ड्स हम दे रहे हैं। 3,000 प्लस 7,000 10,000 रुपया उनको रमज़ान राशन कार्ड के सिलसिले में उनको ये रकम जो है वो मसूल होगी इंशाल्लाह। उसके लिए वो अपना जो उससे अपना खर्चा है वो कर सकेंगे। ये कार्ड एक्टिवेटेड है, इसको एक्टिवेट करने की ज़रूरत नहीं है, इसकी पिन एक्टिवेशन की ज़रूरत नहीं है। आपको माली मावनत के सिलसिले में जब भी ज़रूरत पड़ेगी तो इस कार्ड के थ्रू आपको पैसे जो है वो ट्रांसफ़र किए जाएंगे। गरां फरोशी हो या वो होर्डिंग हो, उसके खिलाफ सख्त क्रैकडाउन होगा। पंजाब हुकूमत का 40 लाख खानदानों को रमज़ान कार्ड देने का ऐलान। हर खानदान को 10-10 हज़ार रुपये दिए जाएंगे। सहूलत बाज़ारों में भी आवाम को रिलीफ मिलेगा। मरीम नवाज के निगरान रमज़ान प्रोग्राम पर इजलास से खिताब कहा। मसीही कम्युनिटी को भी 10-10 हज़ार रुपये दिए जाएंगे। आइंदा जब भी माली मुआवनत की ज़रूरत होगी इसी कार्ड के ज़रिए पैसे मिलेंगे। रमज़ान में महंगाई कंट्रोल करने के लिए खुसूसी इक़दाम किए गए हैं। महंगाई करने वालों के खिलाफ सख्त कार्रवाई की जाएगी। प्राइस कंट्रोल कमेटियाँ महंगाई की रोकथाम के लिए सख्त कार्रवाई करेंगी। तेरा फोर्स आज से तमाम शहरों में महंगाई के खिलाफ एक्शन ले। मुनाफाखोरों को सख्त से सख्त कार्रवाई का सामना करना पड़ेगा। ईरान अपना पुरअमन जौहरी प्रोग्राम कभी ख़त्म नहीं करेगा। ईरानी सदर मसूद पेज़ेश्कियान का कहना है कि ईरान का जौहरी हथियार बनाने का कोई इरादा नहीं। अगर कोई तस्दीक करना चाहे तो हम उसके लिए मुकम्मल तैयार हैं। मुज़ाकरात का मकसद एटमी प्रोग्राम की हकीकी नौइयत साबित करना है।